हरिः ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीम् उपमस्रवत्तमम् ज्येष्ठं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद शृण्वन्नोतिभिः ओम श्री महागणपतये नमः। अथात्मानं शिवात्मानं रुद्ररूपायेत् शुद्धस्पणिर्गाधं ददेतं जवत्रगं गंगाधरं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं सदाङ्गाङ्गं योगवीदिनं जाग्रजतरीयवरेण्यं प्रदं कमण्डलवक्षसूत्राभ्यामन्वितं लवानिनं फलन्तं मिङ्गलजलाधिकावस्फोटधारिणम् अमृतेनामृतं भृष्टमुमादेशधारिणं दिव्यमासनाधीनं भोगसमन्वितं दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्तं नित्यं च शाश्वतं शुद्धमक्षरमव्ययं सर्वव्यापिनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणम् एवं ध्यात्वा सम्यक् ततो यजनमारभेत् प्रजनने ब्रह्मातिष्ठतो पादयो विष्णुस्तिष्ठतो हस्तयो धनस्तिष्ठतो वाग्भूरिन्द्रस्तिष्ठतो जठरे अग्निस्तिष्ठतो हृदये शिवस्तिष्ठतो कण्ठे वसवस्तिष्ठन्तो वक्त्रे सरस्वती तिष्ठतो नासिके वायुस्तिष्ठतो नयनयो चन्द्रादित्यो तिष्ठेताम् कर्णयो रश्मिनो तिष्ठेताम् ललाटे रुद्रास्तिष्ठन्तो मूर्ध्यादित्यास्तिष्ठतो पृष्ठे पिनाकी तिष्ठतो पुरतशूली तिष्ठतो पार्श्वयो शिवासङ्गनो तिष्ठेताम् सर्वतो वायुस्तिष्ठतो ततो वै सर्वतोऽग्निज्वालामालाफलितस्तिष्ठतो सर्वेषु अङ्गेषु सर्वानेवता यथास्थानं तिष्ठन्तो मां रक्षन्तो यजमानं सह कुटुम्बं रक्षन्तो अग्निर्मे वातिश्रुतः वाग्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि वायुर्मे प्राणे श्रुतः प्राणो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषि श्रुतः चक्षुर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि श्रुतः मनो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ओषधि वनस्पतयो मे लोमसु श्रुताः लोमानि हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे श्रुता शरीरगुं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनि श्रुतः आत्मा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पुनर्महात्मा पुनरायुरागात् पुनः प्राण पुनराकूटमागात् वैश्वानरो रश्मिभिर्वावृतानः अन्तःष्ठकुमर्दस्य गोपाः आराधितो मनसीस्त्वं सिद्धे देवासुरादिभिः आराधयामि भक्त्यात्मा वामुहानमहेश्वर आत्मा वहन् वहनय सदे तपस्वैरैरस्वैरागेर्भक्तिः पातादिदेर्बलवद्भिर्मनोरवैराय शीघ्रं मम हव्याय सर्वो रुद्ररूपिणमात्मावाहयामि त्र्यम्बके यजामहे सुगन्धिं मुक्तिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनां मृत्योर्मुखीयमामृतादि आत्मने नमः। आसनादि समस्तोपचारपूजां समर्पयामि। नमः पार्वतीपतये हर हर महादेव।